झाड़ा दे तू कर वीडियो कर आज आमर शाग प्रोग्राम चली शाग कटा हो बिल बाबन बाबूर मोर आज शाग ब्लॉग झाड़ बाहर नहीं कौन काम कर तू बुझू ना ये बाड़ी काम आउ सांग मैंने गोटे पवन काली होता है आमर काला बैशाखी आमर गोटे बड़ गछ भांगी जाइए देखा देख गछ फस पड़ी आम बाड़ी पणस भी पड़ी आमर ये कम चलती आज बाड़ी सफा कम शाग हम घरे कहले शाग चलती कटा शाग भजा भल लगे घास जो भल लगे आस नहीं जीव केजी ना घरे कर खाइब सब घास काट हाँ तू काटिदे तो मन जमी हो तू काटनी बाबा मार्क देव बियर पीओ बाय बाय भारत भल